जब किस्मत उस रब ने लिखी है, तो फिर अफसोस कैसा? जो होगा, बेहतरीन होगा।